वैद्य धाःपिं छम्ह दीपंकर तथागतपिन्त वैद्य धाइगु खनी का। दीपंकर, बुद्ध स्वयां न्ह्यःयापिं। बुद्ध स्वयां, भगवान बुद्ध, शाक्यमुनि बुद्ध स्वयां न्ह्यःयापिं। त्यो दीपंकर तथागत धाइगु। थुपिं ला अन दु नि, अन झी थ्व 12 वर्ष सम्यकय् नं थुपिं ब्वयेमाः का। हनुमान ढोका। थ्व 12 वर्ष आः मजुल का, थ्व न्हापा न्हापा जुयाच्वंगु खः 12 वर्ष सम्यक धकाः। झी दक्व थ्व पर्सनल कलेक्सन यक्व द्यः दु का। झी थ्व द्यःपिं, झी थन काठमाडौं भेली, थ्व काठमाडौं भेली जुइगु हनुमान ढोका ला। जक जुन थन न्ह्यः अन यंकाः, अन तयाः, हनुमान ढोका तयाः, कन्हय् खुन्हु अन स्वयम्भू यंकाः नं जुइगु का। थ्व दक्व सम्यक जुइबलय् यंके माःपति झी द्यः धाःम्ह थ्व। थ्व ला यक्व न्ह्यःनिसें ब्वयाच्वंगु खः, यक्व थुइ दु नि। आः व दक्व थुकिया डेट ला, थनया जक 983 निसें ब्वयाच्वंगु का, नेपाल सम्बत। तर 160 वर्ष जक। झीसं थन यानातःगु, झी तबाःबढीपिन्सं यानाच्वंगु, झी खलःतय्सं यानाच्वंगु। छाय् वैद्य ब्वयेगु धाःगु कि व जुल का। झी न्हापांनिसें थ्व बुद्धपिनिगु, व छगू, व दक्व क्यनेगु लागि खः। दक्व झी सर्वसाधारण जनता क्यनेगु लागि। त बाःबालय् ब्वयेगु चलन यानातःगु। छगू डाक्टर चाहिँ अमेरिकन छम्ह राइटर छगू प्रदर्शन थें यानाः तयार यानाः खः धयातःगु का। छम्ह व डाक्टर अमेरिकन छम्ह राइटरं किताबय् थ्व बाःबालय् ब्वइगु छगू दु नि, थ्व प्रदर्शन थें द्यः। आः थ्व गुंलाबलय् यानाः खास यानाः गुंलाबलय् ब्वयेगु खः। प्रत्येक गुंला महिनाय् ब्वयेगु खः थ्व। झी न्याम्ह खलः दु का थौंकन्हय्। झी खलःत ब्वइपिं, झी जागिरपिं न्याम्हय्सिगु वर्ष वर्षय् पाः पाः असं ब्वयेगु यायेगु खः। थुसी ब्वयेगु पाः चाहिँ गौतम रत्न झी पाः, उइ पाः खः थुसी। गौतम ताम्राकार। थ्व झी वैद्य ब्वयेगु निरन्तर जुयाच्वंगु दु। झी पाः पाः अनुसारं झी खुम्हय्सिगु पाः, खुम्हय्सिगु, प्रत्येक छगू छम्हय्सिगु दथुइ छु पाः लाइ खः, अवं दक्व थ्व ब्वयेगु यानाच्वंगु दु का। झी द्यः गुथि पाः दक्व। गुथि पाः नं व वैद्य ब्वयेगु नं दक्व छम्हय्सिगु हे यानाच्वंगु दु, यानाच्वंगु दु, यानाच्वंगु आः तक यानाच्वंगु दु। निरन्तर जुयाच्वंगु दु। 160 वर्षंनिसें। खास, दक्व हिसाबं दिन माःगु थाकु का सके। दुने सेकुन्ड हिसाबं। दिन छन्हु ब्वयेत, थ्व दिन माःनि थन सेकुन्ड लागि। व छगू थाकु का, मेगु ला खास थाकु का। छम्हय्सिगु दक्व याये माःगु खः। अय् ला खास मरु। या दक्व दनि, दथुइ छु पाः खः दक्व अय् खास मरु। न्हापा ला भुजु दुगु खः, खास आः थौंकन्हय् बुँयु दक्व बांलाक वजु मौलिं मयां ला। व सेकुन्ड हिसाबं छगू मेन चाहिँ ज्वया जुल। उकिं द्यने माःगु। थ्व जोशय् थन द्यने यानाच्वंगु दु। थ्व विशेष व सेकुन्ड लागि हे। थ्व पाः पाः, गुम्ह पाः जुल, व द्यने यानाच्वंगु चलन यानाच्वंगु दु। थ्व प्रत्येक बार। मखु, थ्व दु नि। थुकिया लागि, थुकिया जमानं बांलाक सेकुन्ड हिसाबं। थ्व बांलाक थन सकु दक्व ब्वयेत लागि, व न्हापांनिसें यानाच्वंगु जूगुलिं झीसं थुकिया थ्व निरन्तर यायेत बांलाक झीसं व यानाच्वनेमाःगु दु का थुकिया लागि। दक्वसिया हानं स्वये, व दक्वसियां स्वये जूगुलिं थुकिया बांलाक थुकिया लागि व्यवस्था यानाः याये धाःसा झन बांलाइ। थ्व वैद्य गुंला भजन स्वइपिं दक्व थन हे स्वइ जुल नि, थ्व द्यः ला। थ्व कन्हय् ला झन दक्व गुंला भजन वइपिं दक्व थन हे द्यः धकाः दक्व स्यू। थन बुइ धकाः न्हापांनिसें, थन चलन न्हापांनिसें यानाच्वंगुलिं थ्व दक्व व दु का, थ्व विषय। 1077 तःगु। मफलर। छगू पाता कुतुं सुका छुटे जुल। अब मनू सुंक दुसा कासि काटे माः। साइज मिले जुइ। थ्व क्वय् थ्यंक तःसा हाकः मगात। च्वय् जूसा ची हानं अप्वः। खने मदु।